रोज नया नया तरह जावत बा, नया नया कलाकार स्ट्रगल कर रहे हैं, वो प्रयास कर रहे हैं कि कुछ अच्छी चीज दिया जाए। अच्छा है आज के डेट में होत का बा। अच्छा का मतलब कि आज के 25 साल पहले वाला अच्छा नहीं खे। कौने चीज का नाम कितना अच्छा तरीका से रखा जाओ ये अच्छा बात। जन्नत देखे के बाटे तो अब कलाकार ने लिखा, गायक ने गाया कि जन्नत देखे के बाटे तो नथुनिया लेके आई हो तब खोल के देखे हैं। रुक भाई रुक, हम कुछ और ही जगह लेके जाते नहीं थे, दूसरे जगह मत ले जाओ। भाव समझिए आप, और आप अपनी चॉइस भी तो जरा डिक्लेयर करिए कि आप पसंद क्या कर रहे हैं। अच्छा 40% भी रही है इसनो बाना जकरे ढोलक में, हारमोनिया में, करताल में मूर्छा धल बा। 40% ऐसा वाला कि रोज गावत अंतर का बा भाई, हो गनवे गावला, हो गनवे गावला। समय के हिसाब से जिसने अपने आप को परिवर्तित कर लिया वो सफल हो गया। अजय क्रिया खा ले बा कि ना हम एकदम उजरे रहो तो रहो उजर भाई। जगह पंडित जी कहे लो कि उजरे उजर बा, सूखा पड़ गई तो वो उजरे उजर, बरखा हो गई तो वो उजरे उजर। मास्टर कुछ बजावा तड़न कोनो मेहरारू का बड़ा दर्द बा, कहत नहीं के बड़ा परेशानी में भी आ। एगो लड़का होके परेशान करता, मर्द एक दिन देखल उसकी चेहरा एक गिरल बा, पूछलस का जी करे जा इतना खियाई ला, इतना पियाई ला, चेहरा पर 12 बजत रहता, मोटात नहीं खू, काहे कारण का बा। पंचगाभ ली है। असल में रामदेव की कंपनी में ट्रेनिंग ले रहा है बच्चा। पंचगाभ हो या एगो सिरप हो, एगो दुकान लौड़ेन भाषा में एगो सिरप आइल बा उनके के भाषा एक एगो नाव धरत न सब भैया। मास्टर बजावा तड़न कौन गीत? ए राजा हो मेहरारू कह दिया का कहलस? अरे छत पर रही त देला ताकि राजा जी। खोली खिड़की तमारा पाया खिरा जाजी। मर्दा कलश रुक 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 रुक, कौने का हिम्मत हो गई लेके हमारा घर की ओर नजर उठा के ताक गई। हाँ कौन ताऊ लड़की अब मेहररुआ बतावतिया का बताउलस? अरे छत पर रही त देला ताकि राजा जी, खोली खिड़की तमारा ताया खिरा जाजी। अरे लफुआ ये गोयाइल बा अपना गलिया राजा जी। लफुआ ये गोयाइल बा अपना गलिया राजा जी, तब भले बेच दाना। ए अब इतने सुना डिस्टर्ब करता उ लइका ई मेहरारू कह दिया, लेकिन अगर रिक्वायरमेंट तनी सुनबो, इहो के मारे के नहीं कहत, ओके भगावे के नहीं कहत, अपना मरद से को सामान कीने के कह दिया। तनी सुनिया लोग आज का मेहरारू कितना खतरनाक बाली से कैसे। अरे छत पर रही त देला ताकि राजा जी, खोली खिड़की तमारा ताया खिरा जाजी। अरे लफुआ ये गोयाइल बा अपना गलिया राजा जी। अरे लफुआ ये गोयाइल बा अपना गलिया राजा जी, तब भले बेच दाना कनवा के बलिया दुनलिया किन के लावा राजा जी। भले बेच दाना कनवा के बलिया दुनलिया किन के।
अब मर्दा परेशान हो गए कि हाँ कवनी मेहररुआ से पूछलस कि ओकर रंग रूप कैसन बा उपा कैसन तो मेहररू बतावतिया का बताउलस अरे जुल्फी झाड़ी के बुलट चढ़ी के आवे ये बलम अरे जुल्फी झाड़ी के बुलट चढ़ी के आवे ये बलम अभी छोकरे बाटे हो जिया कहता कि नंबर अपन दे दे भाभी देखावत रोकड़े बाटे हो जिया जिया क्या कहलस अरे जुल्फी झड़ी के बुलट चढ़ी के आवे ये बलम अभी छोकरे बाटे हो अरे कहता कि नंबर अपन दे दे ये भाभी देखावत रोकड़े बाटे हो ए खुशी चिन्हा बतावतिया हवे उत गांव के बगल रह के हमारा राजा धोई के बगल